ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। पंजीयन विभाग ह संपत्ति के रजिस्ट्री सरकारी गाइडलाइन दर ले कम रेट म करे ऊपर रोक लगा दे हे। नवा आपराधिक कानून मन के प्रभावी क्रियान्वयन बर पुलिस विभाग के विवेचक अधिकारी मन ल प्रशिक्षण दे जाही। अउ अवइया 24 घंटा के दौरान छत्तीसगढ़ म एक दू जगह म हल्का बरसा होए या गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। अब समाचार विस्तार ले। पंजीयन विभाग ह संपत्ति के रजिस्ट्री सरकारी गाइडलाइन दर ले कम रेट म करे ऊपर रोक लगा दे हे। प्रदेश म जमीन पंजीयन ले जुड़े शिकायत के बाद ए आदेश जारी करे गे हे। आदेश म कहे गे हे कि रजिस्ट्री म गाइडलाइन रेट कम करे ल कदाचार माने जाही अउ दोषी अधिकारी मन ऊपर कड़ा कार्रवाई करे जाही। विभाग ल कहे हे कि कोनो केस विशेष म जब लगे कि संपत्ति के गाइडलाइन रेट कम करना प्रासंगिक हे, त ओखर फाइल बना के विभागाध्यक्ष ल भेजे जाए। उहां ले अनुमति मिले के बाद ओखर रेट कम करे जाए। नवा आपराधिक कानून मन के प्रभावी क्रियान्वयन बर ए मन ल लागू करे के पहिली पुलिस विभाग के विवेचक अधिकारी मन ल एखर प्रशिक्षण दे जाही। नवा कानून मन के प्रशिक्षण दे बर पुलिस विभाग डहार ले हिदायतुल्ला राष्ट्रीय विधि विश्वविद्यालय ले एमओयू करे गे हे। बता दन कि भारत सरकार डहार ले तीन ठिन नवा आपराधिक कानून मन के प्रकाशन राजपत्र म करे गे हे। एला अवइया 1 जुलाई ले लागू करे जाही। ए संबंध म पुलिस महानिदेशक कोति ले जम्मो रेंज के पुलिस महानिरीक्षक अउ वरिष्ठ पुलिस अधीक्षक समेत जम्मो अधिकारी मन ल जरूरी कार्यवाही सुनिश्चित करे के निर्देश दे गे हे। भारतीय रेलवे ह शिकायत प्रबंधन प्रणाली ल पूरा डिजिटल करत रेल यात्री मन के शिकायत के निवारण के प्रक्रिया ल सुधारे अउ तेज करे बर रेलवे डहार ले रेल मदद नाम के एक ठिन ऐप जारी करे हे। यात्री मन ल ए ऐप म रजिस्ट्रेशन के बाद एसएमएस के जरिया शिकायत संख्या तुरते उपलब्ध करा के रेलवे डहार ले उठाए गे कदम के जानकारी घलो एसएमएस ले दे जाथे। दक्षिण पूर्व मध्य रेलवे रायपुर रेल मंडल के अंतर्गत रेल मदद ऐप म रेल यात्री मन ले मिले समस्या अउ शिकायत के तुरते समाधान करे जाथे। हेल्पलाइन नंबर 139 म घलो कॉल करे ले रेल मदद कोति ले यात्री मन के समस्या के निराकरण करे जाथे। मध्य रेलवे के मुंबई मंडल के सीएसएमटी स्टेशन के प्लेटफार्म विस्तार बर स्टेशन अउ स्टेशन यार्ड म नॉन इंटरलॉकिंग के काम करे जात हे। एखर सेती दक्षिण पूर्व मध्य रेलवे ले जुड़े कुछ गाड़ी मन के परिचालन प्रभावित रिही। एखर तहत 31 मई के हावड़ा सीएसएमटी दुरंतो एक्सप्रेस रद्द रिही। उहें, 2 जून के सीएसएमटी हावड़ा दुरंतो एक्सप्रेस रद्द रिही। अइसने, 16 मई ले 31 मई तक हावड़ा CSMT superfast mail express Dadar station म सिराही। 31 मई के हावड़ा सीएसएमटी गीतांजलि एक्सप्रेस दादर स्टेशन तक ही चलही। सूर्यघर मुफ्त बिजली योजना के तहत राजनांदगांव जिला म लोगन मन बिजली के खपत कम करे बर अपन घर म सौर पैनल घलो लगा सकही। एखर बर आवेदन प्रक्रिया घलो शुरू हो गे हे। अब तक 1500 ले जादा आवेदन आ चुके हे। बिजली कंपनी के सत्यापन के बाद सौर पैनल लगाए के काम शुरू हो जाही। सौर पैनल लगाए बर हितग्राही मन ल अनुदान घलो दे जाही। अनुदान बर अलग-अलग श्रेणी तय करे गे हे। छत मन म सौर पैनल लगाए बर हितग्राही मन ल दे जाने वाला अनुदान के अंतर्गत 1 ले 2 किलोवाट प्लांट के क्षमता वाले सौर पैनल बर 150 यूनिट तक बिजली खपत होए म 30,000 ले 60,000 रुपया के अनुदान दे जाही। उहें, 2 ले 3 किलोवाट क्षमता वाले सौर पैनल बर 300 यूनिट तक के बिजली खपत होए म 60,000 ले 78,000 रुपया के अनुदान दे जाही। ए योजना के तहत छत अउ खाली जगह मन म सौर पैनल लगाए बर हितग्राही मन ल बैंक ले लोन घलो दे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश डहार ले समसामयिक विषय म आधारित साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में म ए बखत गर्मी के मौसम म लू लगे के कारण अउ ओखर बचाव ऊपर एम्स रायपुर के विशेषज्ञ डॉक्टर वरुण आनंद ले ले गे भेंटवार्ता प्रसारित करे जाही। एकर प्रसारण आकाशवाणी केंद्र रायपुर डहार ले काली 18 मई के बिहनिया 10:30 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र एके संघरा रिले करही। प्रदेश के सामान्य प्रशासन विभाग ह बिना छुट्टी लिए लंबा समय तक अनुपस्थित रहे, सरकारी दायित्व म लापरवाही करे अउ छुट्टी स्वीकृत करके वेतन पाना वाले कर्मचारी मन ऊपर कड़ा कार्रवाई के आदेश जारी करे हे। सामान्य प्रशासन विभाग के सचिव मुकेश बंसल ह जम्मो विभागाध्यक्ष, सचिव, राजस्व बोर्ड, कमिश्नर, कलेक्टर अउ जिला पंचायत के सीईओ मन ल सर्कुलर भेज के लापरवाह कर्मचारी मन ऊपर कड़ा कार्रवाई करे बर किहीन हे। सामान्य प्रशासन विभाग ह कहे हे कि अइसना कर्मचारी मन के खिलाफ विभागीय जांच जल्दी पूरा कर ले जाए अउ गंभीर रूप ले दोषी पाए जाए म सेवा ले बर्खास्त करे जाए। एसीबी के टीम ह आज बिलासपुर के तहसील कार्यालय परिसर म आरआई संतोष कुमार देवांगन ल रिश्वत लेवत रंगे हाथ गिरफ्तार करे हे। मिले जानकारी के अनुसार, आरआई संतोष कुमार देवांगन ले मोपका के एक किसान भू अर्जन के मुआवजा दिलाए संबंधी प्रक्रिया जल्दी पूरा करे के आग्रह करत रिहिस। एमा आरआई डहार ले रिश्वत मांगे गिस। किसान ह एखर शिकायत एंटी करप्शन ब्यूरो ले करिस। एखर बाद एसीबी के टीम ह तहसील कार्यालय पहुंच के आरआई ल रिश्वत लेवत गिरफ्तार कर लिस। उहें, एसीबी के टीम ह अंबिकापुर स्थित नगर निवेश कार्यालय म छापा के कार्रवाई करिन। ए दौरान 35,000 रुपया रिश्वत लेवत सहायक संचालक बालकृष्ण चौहान अउ मानचित्रकार नीलेश्वर कुमार धर्वे ल रंगे हाथ पकड़े गे हे। ओमन लोगन मन ले नक्शा पास कराए के बदला म रिश्वत मांगत रिहिन। सुकमा जिला के कलेक्टर हरीश एस के निर्देश म सिलगेर अउ एलमागुंडा गांव म प्रशासन डहार ले शिविर लगाए गे हे। ए शिविर म आधार कार्ड के संघरा बैंक खाता खोले, वोटर आईडी, आय जाति प्रमाण पत्र, पेंशन अउ वन अधिकार पत्र जइसे काम मौकाच म ही करे जात हे। बता दन कि राज्य सरकार ह अइसना गांव गंवई मन ल चिन्हित करे हे, जेमा लंबा समय ले शासन के योजना नइ पहुंच पाए हे। अइसे गांव मन म शासन ह नियद नेल्लानार योजना शुरू करके गांव मन तक बुनियादी सुविधा पहुंचाए के लक्ष्य राखे हे। राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के वरिष्ठ प्रचारक पांडुरंग शंकरराव मोघे के काली रतिहा निधन होगे। 93 साल के श्री मोघे ह राजधानी रईपुर के एक ठिन निजी अस्पताल म आखिरी सांस लीन। आज धमतरी म ओखर अंतिम संस्कार करे गिस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह श्री मोघे के निधन म अपन शोक संवेदना प्रकट करिन। कोरबा जिला के पाली उपवनमंडल के चेतमा रेंज म एक तेंदुआ के शिकार करे के मामला म तीन मनखे मन ल गिरफ्तार करे गे हे। पुलिस के अनुसार, ये लोगन मन ह तेंदुआ ल मारे बर जहर बोरे रिहिन। आरोपी मन तेंदुआ के शरीर ले निकले खाल के कुछ हिस्सा मन के संघरा नाखून, दांत अउ पूंछ घलो गायब कर दे रिहिन हे। खैरागढ़ छुईखदान गंडई जिला के ग्राम बाजार अतरिया म होए सड़क हादसा म एके परिवार के दू लइका मन के मौत होगे। बताए जात हे कि ए लइका मन बिहाव कार्यक्रम म शामिल होए बर रायपुर जाए बर सड़क तीर खड़े रिहिन। इही दौरान एक ठिन तेज रफ्तार ट्रक ह दूनों ल अपन चपेट म ले लिस। ए हादसा म दूनों लइका मन के मौकाच म मौत होगे। पुलिस ह आरोपी ट्रक ड्राइवर ल हिरासत म ले ले हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। अवइया 24 घंटा के दौरान छत्तीसगढ़ म एक दू जगह म हल्का बरसा होय या गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। मौसम विभाग ले मिले जानकारी के अनुसार, एक द्रोणिका मध्य भारत ले दक्षिण भारत तक बगरे हे। एखर सेती बंगाल के खाड़ी ले प्रदेश म नमी आवत हे। मौसम विभाग के अनुसार, दक्षिण छत्तीसगढ़ म गरज चमक के संग अंधड़ चढ़े अउ गाज गिरे के संभावना हे। बस्तर संभाग के जम्मो जिला म बादल छाए के सेती तापमान म आज कमी आए हे। प्रदेश के तापमान म घलो 2 ले 3 डिग्री सेल्सियस के गिरावट दर्ज करे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। पंजीयन विभाग ह संपत्ति के रजिस्ट्री सरकारी गाइडलाइन दर ले कम रेट म करे ऊपर रोक लगा दे हे। नवा आपराधिक कानून मन के प्रभावी क्रियान्वयन बर पुलिस विभाग के विवेचक अधिकारी मन ल प्रशिक्षण दे जाही अउ अवइया 24 घंटा के दौरान छत्तीसगढ़ म एक दू जगह म हल्का बरसा होय या गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।